चंडा गॾु कनि था निंडू फिटाइनि था ख़तरा खणनि था हीउ चवनि था त पंहिंजनि सिंधी भाइरनि जा ॾुख ॾिसी नथा सघूं ग़रीब ज़रूरु आहियूं पर दिलि वढी अथऊं खीसो भल खाली हुजे पर हथु दुआउनि सां भरियल आहिनि ऐं मालिक हेतिरनि ॾींहनि में असांजी दुआ कॾहिं नाहे मोटाई ख़ैरपुर ज़िले जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसाति ऐं भोतार कटनि सबबि आयल तबाही बाद फैज़गंज तालके जे हिननि नौजवाननि ख़ाली हथें कम जी शुरूआति कई हाणे शागिर्दु मददगार सत जे नाले सां हिकिड़ो नंढिड़ो प्लेटफॉर्म जोड़े मुख़्तलिफ़ु सरंदीअ वारनि ऐं फलाही तनज़ीमुनि जे सहकार सां केतिरनि ई ॻोठाणनि ताईं मेडिकल रिलीफ टेंट्स राशन पचा जो सामान तोड़े बहचा रहा दह नौजवान के इन सथ में शामिल अक्सर नौजवान ज पंहिंजा घर या त ॾही चुका आहिनि या सख़्तु मुतासिर थिया आहिनि पर हीउ पंहिंजो दर्दु विसारे ॿियनि जा सूर घटाइण लाइ निकिरी पिया आहिनि असांजो घरु पंहिंजो ॿुधी चुको आहे पाणी में रही चुको आहे असां पाण हिकिड़े छपर ठाहियूं उन्हनि जे मथां कलियूं टेंट बि न आहे उन में ठाहियूं असां घर वारा घर वारा पाण परेशान थियनि था, था लेकिन हू ॾिसनि था त असांखां वधीक ॿिया बि के तकलीफ़ में आहिनि पोइ उन करे उहे असां नथा चवनि पहिरियां हिन में हाणे मिलिया आहिनि हीअ जेके सोन टेंट पर हिते जेका असां माण्हुनि जी हालत ॾिठी आहे असांखां पंहिंजो घरु विसरी वियो आहे हीअ सभु सफ़ा ग़रीब नौजवान आहिनि पर आहिनि सभु पढ़िया के हिते यूनिवर्सिटियुनि में पढ़ाई पूरियूं करण ते आहिनि के वरी मेरिट वसीले पी एच डी ऐं जे ई एस टी, टी थिया आहिनि हीउ नौजवान जॾहिं बुढल ॻोठनि ताईं पहुचण चाहींदा आहिनि त पोइ रब साईं जी मदद सां पहुची ॾेखारींदा आहिनि पोइ भले रस्ते में केतिरियूं बि रुकावटूं छो न हुजनि असां काल चार बजे खां वठी तकरीबनि सुबुह छह बजे ताईं सिर्फ़ु टे किलोमीटर रस्ते ते फाथल हुयासीं गाॾी कोन पई निकिरे छो त रस्तो ख़राबु आहे ॿ महीना थी विया आहिनि रस्तो क्लीअर कोन करे तकलीफ़ पहुचे थी तकलीफ़ अचे थी, तकलीफ थी सिधी थी ॻाल्हि आहे तकलीफ़ सभिनी खे पहुती आहे गर्मी आहे किथे पाणी वधीक आहे किथे रस्ता दुशवार आहिनि कीअं आहिनि बाक़ी बेज़ारी न आहे बेज़ारी न आहे जो माण्हुनि जी भलाई जो कमु आहे सुकून मिले थो माण्हुनि खे सुकून मिले थो त ज़ाहिर असांखे सुकून मिलंदो

तव्हां हिते चालीह घर आहिनि चालीहनि घरनि खां ई तव्हां पुछा करे ॾिसो गवर्नमेंट जो को हिकिड़ो नुमाइंदो आयो हुजे अलिला अलाह सां हीअं पूरे जे पूरे चालीहनि ई घरनि जा टेंट रहंदा आहिनि हक़ीक़त आहे त न रॻो हीउ नौजवान पर सिंध नौज़ार जा अहिड़ा हज़ारे ग़रीब नौजवान ॿोॾ मुतासिर सिंध वासियुनि बेली जिन न कॾहिं साबुण जी चकी ॾेई फोटो सेशन करायो आहे नई मुतासिरनि जो सहकारु करे को ढंढोरो पिटियो आहे हीउ त असांजो भाॻु भलो हो जो फैज़गंज तालके में ॻोठु मुला सेंधल जी कवरेज दौरान असांखे इतिफ़ाक़नि मिली विया न त अहिड़ा सिंधी नौजवान बसि ख़ामोशी ऐं गुमनामीअ सां असली कमु करे रहिया आहिनि न को असांखे जन साबित कयो आहे त हू सिंध अमर जो खीरु मल्हाए रहिया आहिनि कैमरामैन यासिर और साथी रिपोर्टर अली हबीब रतड़ सांगर इरफान अली बुगो आवाज़ न्यूज़ चांग